लूका रचित सुसमाचार कर सतवा अध्याय। एगो सेनापति कर सेवक के बेस करे। वचन 1 से 10। आबदिन मन के ई सब उपदेश सुनाई कर पाछे यीशु कफरनहूम शहर में अलग। हुआ कोनो रोमी सेनापति कर एगो दुलर सेवक बीमार से मरे वाला रहे। जे बेरा सेनापति यीशु कर चर्चा सुनलक, तो वो यहूदी मन कर तनिक धर्म मुखिया मन के यीशु कर भीरे ई अर्जी करे के ले भेजलक कि वो आए के उकर सेवक के बेस करो। वो मन यीशु ठिन अलाए और गोहर कर संगे उकर से विनती करलाए। उमन कहलाए, "ओ सेनापति ई योग्य आहे कि तोय उकर ले स्नेह कर। वो हमरे कर जैत से प्रेम करेल और ओहे हमरे ले आराधना घर बनाए है।" यीशु उमन कर संगे गेलाक। वो उकर घर कर भीरे पहुँचते रहे कि सेनापति अपन संग मन से यीशु ठिन ई कहवाई भेजलक, "हे प्रभु, तोय कष्ट मत कर, काले कि मोय ई योग्य नइखो कि तोय मोर छैन कर नीचे आबे। इकर ले मोय अपन के इहो योग्य नहीं समझन कि तोर ठिन आबू। तोय एक बेर कह दे और मोर सेवक बेस हो जाई। मोय हो अपन शसक कर अधीन रहन और सिपाही मन मोर अधीन रहन। जे बेरा मोय एगो से कहन, 'जा', तो ऊ जाएला और दोसर से कहन, 'आओ', तो ऊ आवेला। अपन कोनो सेवक से ई कर कहन, तो ऊ करेला।" ई सुन के यीशु के उकर ऊपरे अचरज होलक और उगो पाछे आवल अब्दिन मन बाटे घूर के कहलक, "मोय तोहरे मन से कहत हूँ, इजराइल में हो मोय इतना मजबूत विश्वास नहीं पालो।" और भेजल अब्दिन मन घर घुरते है उस सेवक के बेस होवाल पलाए। एगो विधवा औरत कर मोरल बेटा के जियाई। वचन 11 से 17। इकर तनिक पाछे यीशु नैन शहर बटे गेलक। उकर संग उकर चेला मन और एगो अनैत बड़का आबदिन कर भीड़ जात रहे। जे बेरा ऊ शहर में ढुके दूरा भीरे पुगलक, ताले आबदिन मन एगो मुर्दा के बाहरे ले जात रहे। वो अपन माय कर एके गोटा बेटा रहे और माय विधवा रहे। शहर कर अनैते आबदिन मन उकर संगे रहाए। उके देख के प्रभु कर हृदय दया से भर गेलक। उगो उकर से कहलक, "माइत कांद।" और भीरे जाय के आरती के छुलक और खांद में बोहे वाला मन खड़ाई गेलै। यीशु कहलक, "हे जवान, मैं तोर से कहत हूँ, उठ।" मुर्दा गो उठ बैठलक और बतियाक लगलक। यीशु उके उकर माय के जिम्मा दे दिलक। सब अब्दिन मन में डर भिन गेलक और उमन ई कहते हैं ईश्वर कर स्तुति करे लगल कि हमरे माझे बड़का अगम वक्ता प्रकट होलक। ईश्वर अपन प्रजा कर ऊपरे कृपा करे के ले आई है। यीशु कर बारे में ई बात गोटा यहूदिया और ओरे पारे कर समुच्चा राज्य में फैल गेलक। जोहान बपतिस्मा देवे काला कर सवाल। वचन 18 से 35। जोहान कर चेला मन जोहान के ई सब बात मन कर समाचार सुनालाय। जोहान अपन दुईगो चेला मन के बोलाय के प्रभु कर भीरे ई पूछे के भेजलक, "का तोय ओहे ही किस जे आवे कला आहे कि हमरे कोनो दूसरा के बटराब?" उमन यीशु ठिन आय के कहलाय, "जोहान बपतिस्मा देवे कला गो हमरे के तोर ठिन ई पूछे के ले भेजे कि का ऊ आवे कला तोहे ही किस कि हमरे कोनो दूसरा के पठराब?" ओहे बेरा यीशु अनैत्य अब्दिन मन के बीमारी मन से विपाइत और दुष्ट आत्मा से आजाद करलक और अनैत्य अंधरा मन के आँख दिलक। ऊ गो जोहान कर चेला मन से कहलक, "जावा, तोहरे जे सुना था और देखा था, वो बात मन के जोहन के बतावा कि लंगड़ा मन चलात है, कोड़ी मन शुद्ध करल जात हैं, बेहरा मन सुनात हैं, मुर्दा मन जियल जात हैं और गरीब मन के सुसमाचार सुनल जात है। धन्य आहे ऊ जे मोर बारे में ठोकर नी खायल।" जोहन से भेजल चेला मन कर चल जाय कर पाछे यीशु आबदिन मन से जोहन कर बारे में बात करे लगलक, "तोहरे सुनसन राइज में का देखे जाय रहा? हवा से हिलते है बिरनी के? नहीं तो का देखे जाय रहा? बेस लुगा पिंधल आबदिन के? देखा, लौके के लुगा पिंधे वाला और रिज रंग में जीवन बिताए वाला अबदिन मन राजमहल में रहेना। तो तोहरे का देखे के ले निकल जाए रहा? कोनो आगम वक्ता के? जरूरे, मैं तोहरे से कहा तो आगम वक्ता से हूँ बड़का के देखला। ईश्वर कहेल, देख, मैं अपन दूत के तोर आगे आगे भेजात हूँ, जे तोर आगे तोर ले डहार तैयार करी। मैं तोहरे से कहत हूँ, जे मन औरत से जनम है, उमन में जोहन से बड़का केहो नहीं खाई, पाहे जे ईश्वर कर राज में छोटे से छोटे आहे, वो उकर से बाढ़ आहे। समुच्चा जनता और खजना लेवे कला मन हो जे बेरा ई सुनलाई तो उमन ई मान लेनाई कि ईश्वर कर बात सच आहे, काले कि उमन जोहन से बपतिस्मा ले रहे। पाहे फरीसी मन और व्यवस्था नियम कर पंडित मन उकर बपतिस्मा ग्रहण नी कर के अपने ही बारे में ईश्वर कर योजना के बेकार कर दिलें। यीशु कहलाक, मोय ई पीढ़ी कर अबदिन मन के केकर से तोलबू? उमन केकर नियर आहाई? उमन ऐसन छुआ मन नियर आहाई जे बाजार में बैठ के एक दोसर के बोलाए के कहेन, हमरे तोरले बसरी बजाली, पाहे तोहरे मन नी नचला, हमरे बिलखली, पाहे तोहरे नी कंदला। काले की जोहान बपतिस्मा देवे कला आलाक, ऊ ना रोटी खलाक और ना अंगूर कर रस पिलक, तो तोहरे कहाल, उकर में दुष्टात्मा आहे। और मानवा बेटा आए के खलाक पिलक और तोहरे ई कहल, देखा, ई अब दिन पेट पोसा और पियाकर, खजना लेवे कला और पापी मन कर संगी है के। पाहे ईश्वर कर ज्ञान कर अधीन में जे चालेल, ऊ मन कर जीवन प्रमाण करल जे उकर ज्ञान ठीक आहे। पापी औरत कर क्षमा, वचन 36 से 50। कोनो फरीसी यीशु के अपन संग खाए के ले न्योता देलक। ऊ फरीसी कर घर गेलक और खाए के ले बैठ गेलक। ऊ शहर कर एगो पापी औरत के ई पता लगलक कि यीशु ऊ फरीसी कर हिया खात है। ऊ संगमरमर कर शीशी में इत्र लेके आलक और कानते है यीशु कर पाछे उकर गोड़ तारे खड़ा हो गेलक। ऊ अपने कर लोर पानी से यीशु कर गोड़ के भिजक लगलक और अपन केस मन से पोछेक लगलक और ऊ बेर बेर उकर गोड़ के चुम्मा करके इत्र मखलक। जे फरीसी यीशु के नेवता दे रहे, ऊ ई देख के माने मन कहलक, अगर ई अब दिन अगम वक्ता होता तो जरूर जन जाता कि जे औरत के छुआ थे, ऊ के है के और कैसन आहे। ई जन जाता कि ऊ पापी औरत है के। इकर में यीशु उकर से कहलक, हे सिमोन, मोके तोर से कोनो काहे काहे? ऊ जवाब दिलक, हे गुरु, का? यीशु कहलक, कोनो महाजन कर दुईगो कर्जा लेवे कला रहाई। एक झन कर 500 दिनर कर कर्जा रहे और दोसर कर 50 दिनर कर। ऊ मन थिन कर्जा चुकाए के ले कोनो नी रहे। इकर ले महाजन दुयो झन कर कर्जा के माफ कर दिलक। ऊ दुनो झन में के हर उके बगरा प्रेम करी? सिमोन जवाब दिलक, मोर विचार में तो ओहे जेकर बगरा कर्जा माफ होलक। यीशु उकर से कहलक, तोर विचार सुपट आहे। ताले ऊ औरत पटे घूर के सिमोन से कहलक, ई औरत के देखथिस? मैं तोर घरे आलो, तोय मोके गोड़ धोए के ले पानी नहीं देले, पाहे ई मोर गोड़ के अपन लोर पानी से धोलाक और अपन केस से उके पोछलाक। तोय मोके चुम्मा करके स्वागत नहीं करले, पाहे जे बेरा से मोय भीतरे आए हूँ, ई मोर गोड़ के चुम्मा करे के नी छोड़लक। तोय मोर मुड़ी में तेल नी लगाले, पाहे ई गो मोर गोड़ में इतर मखलक। इकर ले मैं तोर से कहत हूँ, इकर पाप जे आनैत रहे, माफ हो गेलक, से ले ई गो आनैत प्रेम करलक। पाहे जेकर थोड़े माफ करल गेलक, ऊ प्रेम हो थोड़े करेल।